बांधे हन आज पूरे 1 एकड़ के, आज पूरा बांध दे चुके हन। भाई, अतना ज्यादा मेहनत करे हन, बहुत ज्यादा वीडियो बनाए के मन रहिसे, आज बनात हन हमन खेत में वीडियो। यही काम के चक्कर में भी हमन जो है वीडियो वगैरह नहीं बनात रहेन। अउ भाई, आप मन देख सकत हो, हमर ये काम चलत हे अभी। ट्रैक्टर नइ चघ पाइसे त हमर साथी एक झन जो है तो कोड़त हवय। एकरो जल्द ही कॉमेडी जो वीडियो शूटिंग होए, वो ढोल ढोल के साथ आने वाला है। आप मन देख लूहू, मैं अपन चैनल में डिस्क्रिप्शन में लिंक डाल दूहूँ। अउ देख सकत हो, बस यही खेती बाड़ी चलत हे संगवारी हो। तब तक ले इधर से बनाए, ये पूरा चला। पूरा हो गए। ट्रैक्टर ला आप मन देख सकत हो कैसे, मतलब पूरी तरीका से कैसे होवत हे, उठत हवय तेला आप मन ला देखात हन ट्रैक्टर ला। ये दे देख सकत हो ट्रैक्टर ह कैसे भागत हे सन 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 सन। अउ हमू मन ए घर जात हन, 5 बज गे, सुबह कन के आ रहे हन 7 बजे से लेके ये 5 बज गे भाई। ठेका म लेसा गे ये ट्रैक्टर, ये चांस चढ़ गे। ओ बार जो रहिसे कांक पात डर रहिस हवय, ये चांस पूरा चढ़िस हवय। हमू मन जात हवन घर। संगवारी हो, अब हमन जात हन घर, फेर कल कन फेर इही काम फेर चलही, फेर मिलबो फेर नेक्स्ट वीडियो में।